नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, बढ़िया हो संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो। आ चाचा, आ ना। वो ले ना, आ ना। हाँ, रख के आबे। हाँ। मोबाइल नंबर का? हाँ, तो संगवारी हो, हमन पहुँच गए दू हॉस्पिटल में, है ना। चलो, आप मन से बाद में मिलथों मैं। तो देखो, हम लोग आ चुके हैं ना, पीछू डाहन देख सकते हो, पापा मन चलत हावे। देखो, ये देख सकते हो, है ना, हॉस्पिटल आए हैं। एक आध घंटा लग जाती है, एक आध घंटा लगत है। हाँ। लगातार। हमन हॉस्पिटल से फिलहाल अभी निकल चुके हैं ना माँ? हाँ। निकल चुके हैं ना, हमन ह, माँ के हालत बेंड हो गए सेंट के मारे। मोला तो हॉस्पिटल आए के इच्छा नहीं होय संगवारी हो, फिर भी हमन ह ना आज, मतलब इच्छा ही नहीं होय मोला एकदम हॉस्पिटल के कभी शकल मत देख, सही से लगथे, लेकिन आना ही पड़ जाथे। ये मेडिकल कॉलेज हरे राजनांदगांव के, है ना। कौन कौन आगे हो ते मन कमेंट बॉक्स में बताओ, और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। तो चलो आप मन से बाद में मिलथों मैं, हाँ। अभी चाचा के पास मोर कॉल करना है, है ना। ये देखो एम्बुलेंस एम्बुलेंस सब पब्लिक मन इतना सारा आगे हावे। संगवारी हो, ये हरे मेडिकल कॉलेज है ना, राजनांदगांव के, देख सकते हो रे। और हमन जात हन एदे अभी निकल के एक्सरा करवाए ला रहे हैं संगवारी हो। पिछले बार के मोर वीडियो ल देख के आप मन तो पता चल गए होही आप मन ला कि हमन यहाँ काबर आहन, है ना। मैं बार बार तो बताना नहीं चाहूँ, बहुत मन गलत गलत कमेंट भी कर देथे एकदम से, तो मोला अच्छा नहीं लगे, तेकर सेती मैं ना बार बार नहीं बताना चाहूँ। आप मन है ना, पूरा जानकारी लेना है ना, तो आप मन ह, का बोलथे, वहाँ से ले सकते हो पिछले वीडियो ला देख के, है ना। तो चलो, ये देखो, ये हरे पूरा मेडिकल कॉलेज। बैठे कथे? ये देखो हमार गाड़ी, हमारा गाड़ी, हमारा गाड़ी, पापा आ रही है। ज्यादा नाटक ना हो। ये ऊपर का बटालियन के अंदर है। हाँ। आजकल घर पकड़ बिकट हो गई। उपाय के तो मैं नांदगांव आए थे। ना कहाँ गाड़ी ना, तो चाबी चाबी देख। डीजल पेट्रोल होही ना, डीजल पेट्रोल भराए होही। हमन पहुंच चुके हैं होटल में और देख सकते हो हमन ह खावत हन, माँ स्टार्ट कर दे और समोसा बनाई है नाश्ता, लेकिन पहुंच गए और फिर खाए चालू। हमन आगे हन देवरी, अउ अभी रोड पार करत हन संगवारी हो, नमा देख सकते हो, ये देखे केला वेला पूरा फल वल मन हावे, अउ हम मन अभी जात हन फिलहाल के लिए, है ना। तो अभी का कुछ खरीदबे? खरीदबे? सब्जी खरीदत हावे, पालक, है ना? खाए ला मिले। मेथी के पैसे 10 रुपये के, 10 के। गाड़ी में गणेश भैया। हाँ, हाँ, हाँ। ये देखो, पालक खरीद रहे हमन फिलहाल के लिए अभी। संगवारी हो, मंडी हरे, देवरी के मंडी है ना। देखो, सब्जी वाला मन सब बैठे हे। ये देखो, ये चुप वाला। अउ हमन अभी घर जाए बर निकलबो संगवारी हो, थोड़ा देर बाद, है ना। संगवारी हो, देख सकथो, हमन निकल चुके हन अभी गाड़ी में बैठ के देवरी से, है ना। तो देख सकथो, अभी हमन पहुँचने वाला हन आलीखुटा। ए हरे संगवारी हो, आलीखुटा, है ना। तो आप मन चलो कंटिन्यू वीडियो में बने रहा। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। अउ मया दुलार अइसने बना के रखू संगवारी हो।